जेजूचे व्यापारी जेजूचे आणि त्याच्या पाठलाव्यांचे जीवितच सुचयतात वा वर्णितात म्हणयांगी. जेजून आपल्या एकसारख्या दोन व्यापारींनी देवाचे राज किते म्हणून विवरून सोडले. देवाच्या राजाची सुरुवात आणि शेवट कसो दिसता म्हणले जेजूच्या व्यापारींत स्पष्ट झाले. देवाच्या राजाची सुरुवात बहु लहान दिसता, ती बहु सूक्ष्म, गुमानाक सहित घेऊक त्रास जायत तसली. सासवासो कण बहु लहान, चिमटेक मेळना तसलो कण तो. पीठ फुगच्याक बरसूंची कमीर त्या पिठाक तुलन केल्यार बहु उणी वा चिमटी बरच. ह्या चिमटेंत घेवयेत तसल्या सासवा कणांत आणि चिमटेंत पिठांत बरसूंच्या कमीरांत आजचो पावर चिल्लर नाही. जेजूच कळीत करता तशे किर्लोन वाडोन विस्तारलेले एका ल्हान कणातावन उपजल्ले व्हड सासवाचें झाड आकाशाच्या सुकण्यांक बिडार जाता. चिमटीभर कमीर 3 शेरांचें पीठ फुगयता. देवाच्या राजाची सुरवात क्षुल्लक आणि चिल्लर मनशातावन सुरू जाल्यार देवाच्या राजाची विस्तारताय आणि रुंदाय आटापूंक जायना तसली. ख्रिस्त केंद्रित मिसावाची आणि जिविताची एक झळक हांगासर आसा. ख्रिस्त पाटलाव्यांक मिसावाचे सुरवातेक सुकण्यांक बिडार जाल्लो व्हड रूख दिसोंक जाय आणि फुगुल्ल्या पिठाची व्हड मडकी दिसोंक जाय. हें तांकां बरवसूंक आणि देवाचेर विश्वासूंक करता. मिसांव वाडोन व्हड जाताना सासवाचो कण आणि चिमटीभर खमीर दिसोंक जाय. हें तांकां उपकारी मनान देवाची महत्कार्यां वर्णूंक आणि खालतेपणी ल्हाना सुरवातेचो व्हड पावर सोदून काडूंक करतात.